Good morning, Assalamu alaikum. How are you all? Hope you are all fine. So today is our 9th online class. So let's start. तो मुझे प्यारो प्यारो अज पढ़ंदासीं अखर जूं अधु शक्लूं लिखो बे खां खे ताईं। त ही छा आहे? बे बदक ही बे जी अधु शिकल आहे। बे बकरी त ही बे बकरी जी अधु शिकल आहे। बे भोलड़ो त बे भोलड़े जी अधु शिकल आहे। ते तारो त ते जी अधु शिकल आहे। ते थेलो त थे जी अधु शिकल आहे। ते टोपी जी अधु शिकल। ठे ठूंठ जी अधु शिकल। से समर जी अधु शिकल। पे पखे जी अधु शिकल। हाण ईंदी जीम जी अधु शिकल। ॼिभ जी अधु शिकल। झिरकी जी काई भी अधु शिकल न आहे त झिरकी ईअं ई लिखबो। नीम जी अधु शिकल। चेचंड जी अधु शिकल। छेछटरी जी अधु शिकल। हे हुके जी अधु शिकल। ऐं आख़िरी खेखत जी अधु शिकल। ठीकु आहे वारो। अल्लाह हाफ़िज़।